होरमारिन जोहार, जय धरम। एन विनोद भगत, सरना आदिवासी पर्व त्योहार यूट्यूब चैनल ती। इन्ना एन तेंगा बेद्दन का कुँड़ुख़ समाज नू अकय बग्गे धार्मिक जमीन मनी और अकय बग्गे धार्मिक पदाधिकारी मन्नर। एकासे का नाम अख़दत पहान मन्नर और महतो मन्नर, मुंडा मन्नर, पनभरा मन्नर और तरह तरह गही ढाक बजवा मन्नर और तरह तरह गही नम्है पदाधिकारी आलर मन्नर ये सरना समाज नू, आदिवासी समाज नू। और ईर गे नांग एन्दरा चिअदत, ईर गे एमदा उल्ला नलख नन्नर, अमदा उल्ला तंग्है कूल पोसआ खतरी गे ख़ल्लेन एद्दत चिअदत ये सरना समाज ती। नीन एमदा उल्ला नलख ननोय पहान भाई, 3 साल नलख ननोय, होले 3 साल ई ख़ल्ले नू नीन चास ननोय। अन्ने महतोर गे नीन एमदा उल्ला महतो गही जो काम मनी, आ कामन ननोय, आ नलखन ननोय, अमदा उल्ला ई ख़ल्ले नू चास ननोय। एन्ने मा मनी का नीन ओन साल 2 साल नना और आ ख़ल्लेन निंग्है नामे नू नना। पहकन इन्नन ता उल्ला नू ये सोच, गलत सोच कोरआ लक्की रई का सरना समाजन जो बढ़ाबअउ आलर रअनर, सरना समाजन, आदिवासी समाजन चोदअर की मतलब प्रगति गही पथ नू होअउ वाला आलर रअनर, आर इन्ना एन्ने लेखे ख़ल्लेन ललचरआ लक्कर रअनर। और लालच ननर की अदिन आर निजी तंग्है कमना गे जद्दोजहद नना लक्कर रअनर। और इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज, ये पीखिरका समाज, सरकार गही नजर नू हूँ मल्ला और सरना आदिवासी समाज ता या पूरे देश ता आदिवासिर गे धरम कोड हूँ मल्ला। अदी चलते ई नम्है मजबूत समाज, ई धन दौलत ती निंदका, ख़ल्ले उखड़ी ती निंदका और जिया कया ती शुद्ध और धनी आलर इन्ना पीखरआ लक्कर रअनर। एन्देरगे का देश गही, पूरे भारत देश नू आदिवासिर रअनर, झारखंड नू उराँव, मुंडा, हो, खड़िया, संथाली आदिवासिर रअनर और ईर होरमर इन्ना पीखरआ लक्कर रअनर। एन्देरगे का धरम गही जो भी चीज रई, आ चीजन इन्ना अस्तला सरकार इन्ना मान एरा लक्की रई। सरकार इदिन पीखर की खतम नन्ना चाहआ लक्की रई। औंगे इन्ना एरोर कि जो पहानर रअनर, आ पहानर गही नामे नू आ खतियान नू आर गही निजी जो खतियान मनी, एड़पन ता निजी खतियान मनी, आ खतियान नू एन्ने लेखे जमीन गही प्लॉट नंबर कोरचा केरा। औंगे आर इन्ना ललचारआ लक्कर रअनर और बअनर का पद्दा खेप्पा ता आलारिन कि ईद एंग्है जमीन हिकौ और इन्ना गलती ती सलती ती सरकार गही गलती ती इन्ना आ जमीन नू रयती वगैरह लिखरा केरा, लिखरकी रई, औंगे आर एम्है हिकौ बआ लक्कर रअनर। तो आदिवासी समाज ता महतो, पहान, मुंडा और आदिवासी समाज ता आलर और आदिवासी समाज नू जतई भी इन्ना सामाजिक संगठन रई, आर सोचआ, अगर एन्ने लेखे ख़ल्ले नेख़ा गेम निजी मनो कालो, होले ये समाज एकसन रओ। इन्ना गा नाम होरमत समाज धरम नलख नना खतरी गे बअर की उरखुकत, आयो बाबारिन तेंगदत का इन्ना फलना अड्डा सेमिनार का लगदम, इन्ना फलना अड्डा सेवा नलख नना का लगदम, पहकन अपने आप नू झांकअर की एरना गही जरूरत रई कि इन्ना नाम एन्देर नना लक्कर रअदत। इन्ना समाज गही नामेन उरखर की कहीं एन्ने ख़ल्लेन बीसा तो मा लगदत। कहीं एन्ने ख़ल्लेन आलर गे छोटा सा कागज एदचर चिच्चर रयती ख़ल्ले एंग्है हिकौ बअर की होले असन झुकरआ तो मा लक्कर रअदत। तो एरा नम्है समाज इन्ना सरकार ती हूँ पीखरआ लक्की रई, अपने आप नू अपन समाज ता आलर ती हूँ पीखरआ लक्की रई। एन्ने परिस्थिति नू सरना समाज गे जगना गही जरूरत रई, आदिवासी आलर गे जगना गही जरूरत रई। इन्ना लालच ती उभरारना गही जरूरत रई। लालच नन्ना गही जरूरत मल्ला, होरमर गही एड़पा नू तंगआ खतियान नू निजी जमीन जरूर रई। एन अर्जी ननोन, होरमर ती बिनती ननोन और एंग्है वक्ता नू बओन का नेख़य गुसन हूँ महतो ख़ल्ले रई, पहान ख़ल्ले रई, सरना धार्मिक जमीन ख़ल्ले रई, आदिवासी धार्मिक जमीन ख़ल्ले रई, अदिन ललचारआ अम्बा। अगर इन्ना नाम थोड़ा सा लालच ननोत, समाज टुटरओ कालो, नेला नमा अल्ला बेरख़ा लेखे उज्जना मना ओंगी। औंगे एन अक्कुन एकसन एन वीडियो कमआ लक्कदन, इसन एम्है सरना धार्मिक जमीन नू पिलर गड़ताचका रई। और एन तेंगा बेद्दन का इसन ओन संगेम पाँच प्लॉट रई। और पाँचों प्लॉट नू नन्नर गही खतियान नू कुर्चकी किरकी रई ई पाँचों प्लॉट। एन्ने परिस्थिति नू एन्देर मनो, लेकिन एन तेंगा बेद्दन का इसन पाँचों प्लॉट ता आलर ने हूँ इन्ना गूटी दावा मा नंजकर रअनर, कुछ भी दिक्कत मुसीबत मा मंजकी रई। पहकन ईद एवंदा उल्ला चलरओ। पहकन एवंदा उल्ला चलरओ तेंगा सोचआ। ओन पीढ़ी खतम मनो कालो, दू पीढ़ी खतम मनो कालो, बरना ख़द्दर उन्दुल बओर कि ईद एम्बस गही, एंग अज्जोस गही खतियान नू रई, ई ख़ल्ल एंग्है हिको। इस तरह से लड़ाई मनो और लड़ाई मना शुरू मंजकी किरकी रई। लेकिन एन तेंगा बेद्दन ई पद्दा नगड़ा हिको और इसन कोई दिक्कत और मुसीबत इन्ना गूटी मल्ला मंजका। पहकन आने वाला दिन नू मन्ना गही बिल्कुल संभावना रई। औंगे कुँड़ुख़ समाज ता होरमा अगुवर, धरम अगुवर, समाज अगुवर सोचआ, एका जमीन धार्मिक जमीन रहचा, अदिन धार्मिक जमीन उइय्या, इन्ना जाने अनजाने नू नेख़य खतियान नुम कोरचा केरा, रइती लिखरा केरा, चाहे इन्द्रिम लिखरा केरा, इन्ना आर दावा नना लक्कर रअनर। तो अदी ती नाम एकासे आरिन हूँ एकता नू ओन्दरआ की, होरमारिन एकता ओन्दरआ की, बिना लड़ाई झगड़ा ती नाम एकासे सलटओत। अदिन सोचना गही जरूरत रई। तो बरा एन इस्तला, जो भी रई अड्डिन एन तेंगना गही प्रयास नना लक्कर रअदन। इसन एरा लगदर का ई जो ख़ेस्से ख़ल्ले रई, ई ख़ेस्से ख़ल्ले आ नम्है सरना धार्मिक जमीन ता ख़ेस्से ख़ल्ले हिको। और एरा एका दौले ख़ेस्से इसन मंजकी रई। ई ख़ेस्से समाज गे मना लक्की रई। समाज दौले लेखा खित मेहनत ननू आलर गे नेख़ा एड़पा नू तंगआ ख़ल्ले गुट्ठी कम रई या बग्गे हूँ रई, इच्छुक आलर गे चिच्चर। 3 साल गे नना गे चिअनर और 3 साल गूटी आर पद्दा नू सझा चिअनर। अंतले 3 साल की बाद नू फिर दूसरा एड़पा गे सझा नना गे चिअनर। तो एन्ने लेखा इय्या कोई विवाद मल्ला। पहकन एन तेंगा बेद्दन कि इदिन एम पद्दा नू मर्दाना ख़ल्ले बअदम। इदरा मर्दाना ख़ल्ले थोड़ा चिन्हा मा एथरआ लक्की रई। मर्दाना ख़ल्ले बअदम। और ईद पाँच प्लॉट नू ओन संगेम ओन लाट नू रई। एरा नक्शा एन हेद्दे ती एदअना गही प्रयास नना लक्कर रअदन एरा। ईद नक्शा हिको पाँच प्लॉट। और ये पाँच प्लॉट अलग-अलग प्लॉट नंबर रई। पहकन ये पाँचों प्लॉट नन्नर गही निजी, नन्नर गही मला अपन समाज ता आलर गही दिम, मतलब निजी खतियान नू कुर्चकी किरकी रई। पहकन कोई विवाद मल्ला, लेकिन सोचआ काय दिन ईद विवाद मा रओ, काय पीढ़ी तक विवाद मा रओ, उन्दुल विवाद मनो दिम, जिस तरह से दूसरे अड्डा नू इन्ना मना लक्की रई। नगड़ा नू हूँ मनो पहकन अक्कुन गा मंजका मल्ला। सरना समाजन परदअना रई भैरो। नेकिम भी सरना समाज नू जतई भी महतो पहान मुंडर अदर हुरमी पद्दा नू लालच ती मइय्याँ बरा, लालच अम्बा नना, तभी ई समाज बछरो। इन्ना समाज रओ होले हुरमी अड्डा नांगा नना ओना ओंगोत। और समाज दिम कमजोर मनो कालो होले हुरमी अड्डा नाम लथ मुट गमोख़ोत, अल्ला बेरख़ा लेखे उज्जोत। औंगे भैरो जतई भी धरम समाज नू इन्ना बरचका अदर नलख नना गे, कोहा कोहा कमेटी कमअर की, कोहा कोहा संगठन कमआ की नलख नना लक्कर अदर, नीकिम हूँ एन्ने लेखे जमीनन लालच अम्बा नना और बीसना गही प्रयास हूँ अम्बा नना, बीसतअना गही प्रयास हूँ अम्बा नना, चूँकि हर हाल नू जान जाए तो जाए, लेकिन बछाबअना गही नलख नना। एन्ने लेखा प्रयास नन्ना गही जरूरत रई। और बहुत ही सांगठनिक तरीके से या ताकत लगाए के बछाबअना गही जरूरत रई। तो दगे एन छोटा सा वीडियो कमआ गे सोचका रहचकन, तो एन कमआचकन और निमेर के और बहुत बहुत धन्यवाद रओ निमन। सरना आदिवासी पर्व त्योहार यूट्यूब चैनल ता वीडियोन शेयर ननके, लाइक ननके, एन अख़आ खतरी कमचकन और निमन अक्कुन एन यूट्यूब नू डलआ कालकदन। जय धर्मे होरमारिन।